सरकार सानूं बिजली दे। अगर बिजली नेईं देई सकदी ऐ ते ई-वे बिल और ई-इनवाइस जेह्ड़ी ऐ सस्पैंड होनी चाहिदी, ताकि जेह्ड़ा गड्डियां जेह्ड़ियां मेरियां रुकी दियां 3 दिन दियां इत्थै, तकरीबन 150 ट्रक मेरे इत्थै इस बेल्लै रुकी गेदे न। अच्छा। जिं'दे ई-इनवाइस नेईं जनरेट होआ दी, क्योंकि जिसलै ई-इनवाइस जनरेट करन लगदे बिजली बंद होई जंदी, ओह् पूरा प्रोसेस ठप्प होंदा। जम्मू कश्मीर गी बिजली दी प्रॉब्लम निं होनी चाहिदी। जिन्ने बी पावर प्रोजेक्ट दी, जिन्ने बी बिजली साढ़े जम्मू कश्मीर गी चाहिदी ऐ, ओह् मिलनी चाहिदी। और जेह्ड़ी बची जाए, ओह् दूसरे राज्य बेचनी चाहिदी, ताकि जेह्ड़े जम्मू बिजली पैदा करने आह्ला अपना राज्य ऐ, अपनी यूटी ऐ, जम्मू कश्मीर यूटी ऐ, बिल्कुल। एह् अपना राज्य, मतलब कि जेह्ड़े पावर प्रोजेक्ट जेह्ड़ा पैदा करदी ऐ, जेह्ड़ी बिजली पैदा करदी ऐ, और उसी बिजली आस्तै हाहाकार मचने पवा दी ऐ। बिजली दी समस्या इक आम समस्या जेह्ड़ी ऐ जम्मू खित्ते गित्तै बनी चुकी दी ऐ। आम बसनीक ते प्रदर्शन करा करदे न, हून बपारी वर्ग गी बी प्रदर्शन करने उप्पर मजबूर होना पेआ। साढ़े कन्नै न दीपक गुप्ता होर न, अध्यक्ष न वेयर हाउस ट्रेडर्स फेडरेशन दे, और बड़ी बड्डी फेडरेशन ऐ एह्, उसदे अध्यक्ष न, और अज्ज इ'नेंगी बी सड़का पर उतरियै अपना बरोध प्रदर्शन करना पेआ। तो गुप्ता साहब, बड़ी मती समस्या बनी गेई ऐ। दिक्खो जी, में 20 साल दे इस कारोबार कन्नै जुड़े दा और 20 साल वेयर हाउस दे अंदर ऐसी प्रॉब्लम जेह्ड़ी ऐ, सानूं दिक्खने नेईं मिली। और सानूं पैह्लें परेशानी एह् आंदी ही कि लाइट होंदी ही, लेकिन कदी सिंगल फेस होंदी ही, कदी डबल फेस होंदी ही। और जिसलै में इद्धर फेडरेशन संभाली ते अस चीफ इंजीनियर कन्नै मिलियै इत्थै ट्रांसफार्मर इंस्टाल कराए, ते जेह्ड़ी फ्लक्चुएशन ही लाइट दी, ओह् खत्म होई गेई। लेकिन हून रोजाना जेह्ड़ा ऐ, 8-10 दिन तों अस दिक्खा दे आं कि सानूं जेह्ड़े कट ऐ, ओह् 15 घैंटे, 14 घैंटे कट जेह्ड़ा र'वा दा, ओह्दे कन्नै काफी परेशानी ऐ। परेशानी सानूं एह् ऐ कि, और अगर में थोह्ड़ा पिच्छे जावां ते 2018 च जिसलै इ'नें मीटर लगाए हे, उस बेल्लै सैंटर कोलों उ'नें 4000 करोड़ रपेआ लेआ हा और एह् आखे गे हे कि अगर तुस मीटर जेह्ड़ा ऐ लाओ ते तुहानू 24 घैंटे जेह्ड़ी ऐ बिजली दित्ती जाएगी। अस बड़े खुश होए बपारी और सारे जम्मू दे जनता खुश होई, क्योंकि मैक्सिमम जेह्ड़ा पीडीडी दा जेह्ड़ा टैक्स कलैक्टर ऐ, ओह् जम्मू ऐ, एज कंपेयर टू कश्मीर। बिल्कुल। और अस जेह्ड़े ऐं आदर्शवादी आं, राष्ट्रवादी आं और सिद्धे सादे लोक आं। और प्रधानमंत्री बी आखी गे कि जेह्ड़े डोगरे लोक ऐं, ओह् खंड मिट्ठे डोगरे लोक न। और अस जेह्ड़ा ऐ लड़ाई झगड़े च निं पौने आह्ले आं, अस कदी बी जेह्ड़ा ऐ राष्ट्रवाद दी धारा च चलने आह्ले लोक न। अस आखेआ बड़े खुश होए कि 2018 बिच जेह्ड़ा ऐ हून साढ़ी जेह्ड़ी बिजली दी प्रॉब्लम जेह्ड़ी ऐ खत्म होई जाग। उस बेल्लै स्मार्ट मीटर जेह्ड़े ऐ इलैक्ट्रॉनिक मीटर लग्गे, कदी एह् आखदे इलैक्ट्रॉनिक मीटर, कदी स्मार्ट मीटर, कदी फलाना मीटर, प्रीपेड, कदें पोस्टपेड। मतलब कि और बड़े पेड चला दे। जेह्ड़े पेड चला दे न। और अस एह् समझेआ कि चलो ठीक ऐ, हून साढ़ा जेह्ड़ा ऐ बिजली दी समस्या खत्म होई जाग। लेकिन दिक्खना एह् पेआ कि और लगातार 10 दिन तों अस दिक्खा दे हे कि अज्ज ठीक होई जंदी, कल ठीक होई जंदी। साढ़ी डिपार्टमेंट कन्नै बी गल्ल होआ दी ही। और जदूं दा जीएसटी लागू होए दा साढ़े इत्थै जम्मू कश्मीर च, और साढ़े जिन्ना बी इत्थै कारोबार होंदा, सारा कंप्यूटर दे द्वारा होंदा। बिल्कुल। और साढ़ी जेह्ड़ी बी, अस जेह्ड़े बी ऐ थोक दे बपारी आं, और साढ़ा रिटेल कन्नै कोई कारोबार निं होंदा। और साढ़ा जेह्ड़ा ट्रक लोड होंदा, और तकरीबन रोजाना 100 ट्रक दे करीब जेह्ड़ा साढ़ा राशन जेह्ड़ा ऐ, जम्मू प्रोविंस, कश्मीर प्रोविंस और लद्दाख च जंदा ऐ। मतलब कि जम्मू कश्मीर यूटी च जेह्ड़ा ऐ, साढ़ा जेह्ड़ा राशन जेह्ड़ा ऐ, सारा जेह्ड़ा जंदा। जम्मू तक जंदा इत्थूं वेयर हाउस पर। हां जी, पूरा असेंशियल सप्लाई। और जीएसटी लग्गने दे बाद जिन्नी बी साढ़ी 50,000 कोलों उप्पर बिलिंग जेह्ड़ी ऐ, ई-वे बिल द्वारा होंदी ऐ। अच्छा। और सानूं ई-इनवाइस लागू होई गेदा कि साढ़ा सारा कम्म जेह्ड़ा ऑनलाइन होंदा ऐ और इंटरनेट दे द्वारा होंदा ऐ। कोई बी साढ़ा मैनुअल कम्म निं ऐ। लेकिन हून प्रॉब्लम एह् आ रही ऐ कि अस गड्डियां ते लोड कराई पा रहे आं, लेकिन जिसलै 12-12 घैंटे दा कट होआ दा ते ई-इनवाइस नेईं बना दा। अगर अस ई-वे बिल नेईं जनरेट करचै ते करोड़ां रपेआ सानूं पेनल्टी लगाई ओड़दे एह् जीएसटी डिपार्टमेंट आह्ले। अच्छा। और अस थुआढ़े माध्यम च इ'यो मांग करने आं कि जां ते सरकार सानूं बिजली दे, अगर बिजली नेईं देई सकदी ऐ ते ई-वे बिल और ई-इनवाइस जेह्ड़ी ऐ सस्पैंड होनी चाहिदी, तां कि जेह्ड़ा गड्डियां जेह्ड़ियां मेरियां रुकी दियां 3 दिन दियां इत्थै, तकरीबन 150 ट्रक मेरे इत्थै इस बेल्लै रुकी गेदे न। अच्छा। जिं'दे ई-इनवाइस नेईं जनरेट होआ दी, क्योंकि जिसलै ई-इनवाइस जनरेट करन लगदे बिजली बंद होई जंदी, ओह् पूरा प्रोसेस ठप्प होंदा। क्योंकि साढ़े कोल होंदी ऐ मल्टीपल आइटम, इक बिल च कोई 40-50 आइटम होंदी ऐ। जेह्ड़ा इक आइटम आह्ला बिल ऐ ना, ओह् मोबाइल च बी जनरेट होई जंदा। जेह्ड़ी 40-50 आह्ली आइटम आह्ला बिल ऐ ना, ओह् जेह्ड़ा ऐ, ओह् थ्रू इंटरनेट, ओह् ओह्दा गै इनवाइस जेह्ड़ी ऐ, ओह्दे उत्थै गै यानी कि बिजली नेईं औने दे कारण जेह्ड़ा तुं'दा बपार ऐ, ओह् बड़ा मता प्रभावत होआ करदा। बिल्कुल, साफ तौर उप्पर अगर आखेआ जाए कि 10 दिन तो अस बड़े परेशान होई गे न और सानूं कोई रस्ता निं मिलेआ। ते अज्ज जेह्ड़ा अस मजबूर होई गे। मजबूर होइयै जेह्ड़े ऐ बपारी वर्ग जेह्ड़ा ऐ, ओह् सड़कें उप्पर उतरेआ। एह्दे लेई राज्य सरकार जिम्मेवार ऐ, जम्मू कश्मीर दी गौरमैंट जिम्मेवार ऐ। लेकिन जेह्ड़ा साढ़ा बपारी होने दा जेह्ड़ा फर्ज ऐ, ओह् इ'यो ऐ कि आम लोगों तक जेह्ड़ा राशन पहुंचाना और टैक्स कलैक्ट करियै सरकार गी देना। जि'यां कि सरकार बी आखा दी ऐ कि उत्तर भारत गै पूरा इस बिजली दी चपेट च आई गेदा, कि बिजली उत्तर भारत दियां जिन्नियां बी लगभग रियासतां न, सारा एह् कट चला करदा। ते क्या फिर बी प्रदर्शन जरूरी हा? दिक्खो जी, अगर में 24 अप्रैल दी गल्ल करां, जिसलै हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी पल्ली गांव च आए, जी। उ'नें दो पावर प्रोजेक्ट जेह्ड़े इनाग्रेट कीते, इक रेतरा, इक कवाह्। जिसलै दो पावर प्रोजेक्ट इनाग्रेट कीते, अस लोकें सोचेआ कि हून जेह्ड़ी ऐ बिजली प्रॉब्लम जेह्ड़ी ऐ खत्म होई जानी ऐ, क्योंकि बगलार अग्गें चला दा पावर प्रोजेक्ट। अगर जम्मू कश्मीर राज्य च अपनी बिजली ऐ, अपनी बिजली पैदा करने दी क्षमता ऐ, ते फिर एह् जेह्ड़े पावर प्रोजेक्ट ऐ, एह् दूसरे राज्य कैह्ली बेचा दे? और अस दूसरे राज्य कोलों मैंह्गी बिजली कैह्ली लै दे, एह् समझ निं आ रही। अच्छा। अस प्रधानमंत्री इ'यो मांग करने आं, जेह्ड़े NHPC दे द्वारा जेह्ड़े साढ़े प्रोजेक्ट चला दे न, बगलार पावर प्रोजेक्ट, रेतरा पावर प्रोजेक्ट, कवाह् पावर प्रोजेक्ट, ओह् राज्य सरकार गी वापस देने चाहिदे और जम्मू कश्मीर गी बिजली प्रॉब्लम नहीं होनी चाहिदी। जिन्ने बी पावर प्रोजेक्ट दी, जिन्ने बी बिजली साढ़े जम्मू कश्मीर गी चाहिदी ऐ, ओह् मिलनी चाहिदी और जेह्ड़ी बची जाए, ओह् दूसरे राज्य बेचनी चाहिदी, ताकि जेह्ड़े जम्मू बिजली पैदा करने आह्ला अपना राज्य ऐ, अपनी यूटी ऐ, जम्मू कश्मीर यूटी ऐ, बिल्कुल। एह् अपना राज्य, मतलब कि जेह्ड़े पावर प्रोजेक्ट जेह्ड़ा पैदा करदी ऐ, जेह्ड़ी बिजली पैदा करदी ऐ, और उसी बिजली आस्तै हाहाकार मचने पवा दी ऐ। तुस एह् गल्ल दिक्खो कि इक बड़ी दिक्खने आह्ली गल्ल ऐ, ओवरऑल गौरमैंट कैह्दे आस्तै होंदी ऐ? सुविधा प्रोवाइड करने आस्तै। अस बड़े बड़े दावे करने आं, बड़ी बड़ी गल्लां करने आं, लेकिन स्मार्ट सिटी बना दी, करी ओह् बना दा, लेकिन आम लोक जेह्ड़े ऐ, 70 साल टैक्स देने दे बावजूद जेह्ड़ी बेसिक एमिनिटीज ऐ, बिजली, पानी, सड़कां, नालियां, ओह्दे कोलूं अजें अस वंचित ऐ। अजें ओह् सानूं लैने आस्तै सड़कें उप्पर उतरने पवा दा। बिजली आस्तै, पानी आस्तै अस टैक्स किस आस्तै देना? अस सोचने उप्पर मजबूर होई गे अज्ज कि जिसलै कोरोना आया, कोरोना काल आया, उस बेल्लै सानूं हस्पताल दी जरूरत ही ते साढ़ा हैल्थ डिपार्टमेंट फेल होई गेआ। प्रधानमंत्री ने लाकडाउन कीता कि तुस भाई अपना डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ त्यार होई जाओ, अपने अपने हस्पताल जेह्ड़े ऐ त्यार करी लैओ। लेकिन साढ़े जम्मू कश्मीर आह्ले निं सुधरे, उ'नें आक्सीजन जनरेट प्लांट निं लाया। अज्ज गर्मी आई ते बिजली ठप्प होई गेई, पानी, PDD department ठप्प होई गेआ, एह् PHE department ठप्प होई गेआ। एह् केह् ऐ? एह् ब्यूरोक्रेसी केह् करा दी ऐ? उं'दी क्या तुसेंगी लगदा कि केंद्र सरकार दे बी जेह्ड़े दिशा निर्देश होंदे न, तो जेह्ड़ी मौजूदा सरकार ऐ, ओह् अनदिक्खी करा दी ऐ? दिक्खो, जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन च बैठे दे लोक न, में जेह्ड़ी काली भेड़ां उत्थै बैठी दियां, उ'नें दिक्खने दी जरूरत ऐ। ओह् दिक्खना चाहिदी, ओह् की निं कम्म करा दी, ओह् आम जनता आस्तै की निं कम्म करी पा दी, जेह्ड़ी उ'नें चीजें दी जरूरत ऐ, ओह् की निं देई पा दी। एह् बड़ा बड्डा क्वेश्चन ऐ। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ कि जेह्ड़े आम लोक न, ओह् की जेह्ड़े ऐ बिजली पानी आस्तै वंचित ऐ, ओह् की त्यारी निं करी पाए। अगर जम्मू च इक म्हीना पैह्लें गर्मी आई गेई, ओह् की त्यारी निं करी पाए? 2 साल कोरोना लेआ, उस बेल्लै ते बिजली इन्नी खपत होई निं, बड्डे बड्डे माल बंद होई गे, कमर्शियल इंस्टीट्यूशन बंद होई गे। थुआढ़े कोल ते बिजली सरप्लस होनी चाहिदी ही, फिर ओह् बिजली जिसलै गेई कुत्थै? और जेह्ड़े बड्डे बड्डे रसूखदार लोक न, जेह्ड़े बिजली दे बिल नेईं दिंदे, उं'दे कोलों की निं कलैक्ट होआ दे? हां, गुप्ता साहब, जि'यां तुसें दस्सेआ कि तुं'दी गल्ल जेह्ड़ी बिजली मैह्कमे दे अधिकारियें कन्नै होई ऐ, ते उं'दे कोला केह् जवाब तुसेंगी थ्होएआ? ओह् इ'यो आखा दे कि साढ़े कोल बिजली निं ऐ, अस कुत्थूं देचै? आखना इत्थै बनदी ते है बिजली, ते फिर जा दी कुत्थै? बनदी ओह् दूए राज्य च, ओह् आखै दूए राज्य दिंदे। ते हून इ'यो गल्ल ऐ, अस ते इ'यो अज्ज दरखास्त कीती ऐ प्रधानमंत्री अग्गें कि एनएचपीसी जिन्ने बी साढ़े तिन्न पावर प्रोजेक्ट ऐ, उं'दी बिजली जम्मू कश्मीर दे लोकें गी मिलनी चाहिदी। बाकी एह् गल्लें कन्नै निं ऐ कि गल्लां करी जाओ, लेकिन ग्राउंड वर्क थुआढ़ा जीरो। और लोक जेह्ड़े ऐ मछली वांगर तड़फा दे न। और में समझना जेह्ड़ी साढ़ी बजुर्ग मावां और जेह्ड़े मेरे बजुर्ग पिता न, और जि'नें साह् दी प्रॉब्लम ऐ, जि'नें आक्सीजन कंसंट्रेटर दी लोड़ ऐ, एह् मेरे आक्सीजन कंसंट्रेटर पेदे। एह् अस ओह् आंदे, आखदे, "महाराज, एह् चला दे निं ऐ, बिजली है निं ऐ, तुस सानूं दूए आक्सीजन सिलंडर देई ओड़ो।" अस ओह् बी रक्खे दे। गुप्ता साहब, जि'यां तुसें पैह्लें दस्सेआ भई तुं'दा कम्म काज ते जेह्ड़ा ओह् प्रभावत होआ करदा, इसदे इलावा जेह्ड़ियां चीजां बस्तां केह्ड़ी केह्ड़ियां न जेह्ड़ियां बिना बिजली दे खराब होआ करदियां? दिक्खो जी, जेह्ड़ा बिना बिजली दे असेंशियल आइटम ते तकरीबन खराब होई जंदियां। और कोल्ड स्टोर च जेह्ड़ियां लाने पौंदियां, नेईं बिजली कोल्ड स्टोर उप्पर ते सारा जिन्ना बी असेंशियल आइटम ऐ, जि'यां दालां होई गेइयां, साढ़ा ड्राई फ्रूट होई गेआ, और जिन्ने बी साढ़े, तुस समझो, क्रैनरी आइटम ऐ, जि'यां काले मर्च, जीरा, धनिया, सारा कोल्ड स्टोर लगदा। अगर उ'नेंगी स्हेई स्टोरेज नेईं मिलेगी, स्हेई उ'नें बिजली नेईं मिलेगी, स्टोर नेईं चलनगे, ते सानूं सब बहुत नुकसान होई सकदा। अच्छा। और गौरमैंट गी सोचना चाहिदा कि ऐसा निं होए कि बिजली दी बजह कन्नै राशन दी हाहाकार मची जाए। और वैसे बी मिगी लग्गा दा कि जि'यां अस रोजाना 100 ट्रक भेजने आं, और अज्ज जेह्ड़े ऐ कि 20 टू 25 ट्रक भेजा दे आं, ते मिगी लगदा ऐ कि आने आह्ले टाइम च जेह्ड़ी ऐ राशन दी किल्लत जेह्ड़ी ऐ, अगर सरकार जेह्ड़ी ऐ बिजली उप्पर ध्यान नेईं देगी, ते आने आह्ले दिनें राशन दी किल्लत होई सकदी ऐ। अगर एह् बिजली दी जेह्ड़ी कमी ऐ, जेह्ड़ी कटौती ऐ, अगर एह् बधदी ऐ, थोह्ड़ी लम्मी जंदी ऐ, ते तुसेंगी लगदा ऐ कि जेह्ड़ा तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ, जेह्ड़ा बपार ऐ, ओह् बड़ा मता प्रभावत होग? दिक्खो, प्रभावत अग्गें होई चुके दा, पर जेह्ड़े अस 100 ट्रक भेजदे हे, हून अस 25 ट्रक भेजा दे आं। लेबर सोई निं पा दी, 50,000 दे करीब मेरी लेबर ऐ, ओह् सोई निं पा दी। रातीं बिजली निं होंदी, ओह् सवेरे कम्म निं करी पा दे, ओह् बमार होआ दे न। क्योंकि जिसलै नैचुरली तुस अगर 10 घैंटे अगर नेईं आराम करोगे, जेह्ड़ा बोरी चुक्कियै ट्रक गी लोड करदा, अगर अस उसी बेसिक चीजें दी फैसिलिटी नेईं देचै, ते ओह् बेचारे लोड निं करी पा दे। अगर ओह् लोड निं करनगे ते अस केह् करगे? बिल्कुल। अगर एह् चीजां जेह्ड़ियां सारा इक मिले न, इक एह् सर्कल ऐ, अगर सर्कल कंप्लीट, अगर पूरा त्यार निं होए, कुतै ब्रेकअप आए, ते में समझना ओह् सारे नुकसान होई सकदा। बिल्कुल। एह्दा जेह्ड़ा भुगतना जेह्ड़ा ऐ, आम जनता गी पेई सकदा ऐ। अगर सरकार जेह्ड़ी ऐ, मतलब कि सुध नेईं लैगी, में ते इ'यो माननीय राज्यपाल जेह्ड़े मनोज सिन्हा जी न, उ'नेंगी इ'यो दरखास्त करेगा कि अगर ओह् साढ़ा गल्ल सुनदे न, समझदे न, ओह् ग्राउंड रियलिटी च अगर ओह् जानगे, ओह् जल्दी बिजली दा जेह्ड़ा निपटारा करन। गर्मियें आह्ले दिन जेह्ड़ी ऐ, खासकर जम्मू दे जेह्ड़े सब तो बड्डा बिजली दा टैक्स कलैक्टर ऐ, उ'नें जेह्ड़ा थोह्ड़ा रिलीफ करने दी गल्ल दित्ती जाए, ताकि में समझना कि साढ़े जम्मू च जेह्ड़ा ऐ, जेह्ड़े बजुर्ग मां ते बजुर्ग प्यो ते बजुर्ग मेरी भैनां जेह्ड़ियां, उ'नें साह् दी प्रॉब्लम ऐ, ओह् बिजली बगैर नेईं रेही सके, उ'नें थोह्ड़ी राहत मिली। नेईं ते में समझना उं'दे आस्तै बड़ा मुश्कल होना, क्योंकि अस दिक्खा दे आं कि बिजली दे कारण उ'नेंगी आक्सीजन कंसंट्रेटर नेईं चला दे, आक्सीजन सिलंडर नेईं चला दे, ओह् बड़े मुश्कल होआ दा ऐ। और लोकें जेह्ड़े खासकर बजुर्ग मेरे मां बाप न, उं'दे आस्तै जेह्ड़ा सरकार गी जेह्ड़ी ऐ बिजली देनी चाहिदी और जम्मू दे लोकें गी जेह्ड़ा ऐ ओह् राहत दी गल्ल जेह्ड़ी ऐ, में समझना एह् लैफ्टिनेंट गवर्नर जेह्ड़े मनोज सिन्हा ऐ, जिन्नी देर तक इंटरफेरेंस नेईं करनगे, में समझना एह्दा बिजली दा जेह्ड़ा हल नेईं होई सकदा। धन्नवाद जी। जित्थै बिजली दी भारी कटौती दे कारण आम जनता जनार्दन गी परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ, उत्थें गै जम्मू दा जेह्ड़ा बपारी वर्ग ऐ, उ'नेंगी बी केइयें दिक्कतें दे कन्नै-कन्नै आर्थिक जेह्ड़ी स्थिति ऐ, उस उप्पर बी एह्दा बड़ा माड़ा असर जेह्ड़ा ऐ, ओह् पवा करदा ऐ। और बपारी वर्ग दा गलाना ऐ कि सरकार गी चाहिदा ऐ कि प्राथमिकता दे आधार उप्पर इस बक्खी दिक्खेआ जा और इसदा संज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् आपूं जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल होर लैन, तां कि बिजली दी एह् जेह्ड़ी समस्या ऐ, इसदा जेह्ड़ा नबेड़ा होई सकै।